सिंध अंदर ज़रिए पानी जी शदीद खोट खिलाफ पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी हिदायतन ते लखी गुलाम शाह में मरसूं सिंध न ॾेसूं जे नारे हेठ वॾी एहतजाजी रैली कढी वई। रैली महर हाउस वजीराबाद खां पाकिस्तान पीपल्स पार्टी तालके लखी गुलाम शाह जे अॻूणे सदर लियाकत अली मेमन, हाजी असलम मेमन, मंसूर खान महर, हुबदार महर, नज़ीर हुसैन मेमन, हाजी आज़ाद महर, मौला बख्श मेमन, रजीब महर ऐं ॿियनि अॻवाननि जी अॻवानी में रैली कढी वई। रैली में वॾे अंग में पार्टी जा कारकुन ऐं अॻवान हथनि में बैनर ऐं पेना फैले खणी ज़रिए पानी जी खोट खिलाफ सख़्त नारेबाज़ी कई। एहतजाजी रैली वजीराबाद खां सखर शिकारपुर क़ौमी शायरा रस्ते खां थींदी टाउन कमेटी ऑफिस लखी गुलाम शाह में पहुती। अॻवाननि ख़िताब कंदे ऐं सिंध जे पानी वारे हक़ जे तहफ़ुज़ लाइ भरपूर जदोजहद जारी रखण जी अज़म जो इज़हार कयो। उन मौके ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जे MPA मोहम्मद आरिफ खान महर चयो त चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी ख़ासि हिदायतनि ते सिंध में पानी जी खोट खिलाफ एहतजाजी मुहिम हलाई पई वञे। हिन चयो त भारत पंहिंजे हठ धर्मी सबब पाकिस्तान जे हिसे जो पानी रोके आलमी मुआहदनि जी भंजकड़ी करे रहियो आहे, जंहिं जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कजे थी। मोहम्मद आरिफ खान ख़बरदार कंदे चयो त जेकॾहिं पाकिस्तान पंहिंजे हिसे जो पानी न ॾिनो वियो त उन जा नतीजा भारत लाइ अॻु खां बि वधीक सख़्त हूंदा। हिन चयो त सिंध में ज़रिए पानी जी शदीद खोट सबब आबादगार हारी सख़्त परेशान खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि, जॾहिं त सिंधु दरिया में पानी घटिताई सबब दरिया जे पेट मां वारी उॾामी रही आहे, जेका इंतहाई ॻणती जोगी सूरत हाल आहे। हिन वधीक चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे पानी वारे हक़ ते कंहिं बि क़िस्म जो समझौतो न कंदी। हर फोरम ते सिंध जे अवाम ऐं आबादगारनि जे हक़नि जी हिफ़ाज़त लाइ आवाज़ बुलंद कंदी।